जोहार, मैं सूरज राव और रौरे मन देखाती जोहार डुआस। आज हम उपस्थित हैं माल बाजार कर काल्टेस मोड में, जहाँ की हम के कुछ दिन पहले सोशल मीडिया में देखे के मिलक जे माल म्यूनसिपालिटी में एक ठो मामला होलक, जैसे कि अजय लोहार नाम कर जे काउंसिलर है, उकर ऊपरे एक आदिवासी के नाम पे गाली गलौज देवल गेला। तो हमिन लगातार सोशल मीडिया में सुने के मिला थे, अब देखे के मिला थे। तो हमनी जे अजय लोहार है, उकर से ही आज हमें खास बातचीत करब जे मामला ठो आखिर है के का। तो रौरे मन बनल रहा जोहार डुआस के साथ। तो दादा, हमिन बहुत लगातार सोशल मीडिया में हमिन के देखे के मिला थे जे कुछ दिन पहले जे म्यूनसिपालिटी, माल म्यूनसिपालिटी में जे ठो मामला ठो होला, जहाँ की सुने के देखे के हमें के मिलक जे आदिवासी के रूप में कोई औरत है जे लगातार गाली गलौज कराते, इसन करके हमके सोशल मीडिया में लगातार देखे के मिला। तो उ दिन कर घटना तो का हलक, मामला का हलक से के हम रौरे से तनिक जाने के चाह। देखा बात, सबके पहले, सबसे पहले जोहार। और उ दिन कर जब बात होलक, उठो माल म्यूनसिपलिटी के अंदर में मोर एक ठो दुकान कर हिसाब लेके मैं एक ठो लिखित तो दे रहा हूँ मोर जिला सभापति के 7 नवंबर। ओकर बाद में कोई रिप्लाई नहीं आया। एक बाद में मैं कॉपी ठो यही तो दे रहा हूँ टाउन सभापति के, अमित जी के। तो मैं 21 तारीख के और एक ठो लिखित तो दिलो, ध्यान खन एनवलप में करके दिलो, गोपन तथ्य के हिसाब से कि ये दुकान कर हिसाब तो एकर आगे मैं लेटर दे रहा हूँ, मैं नहीं पालो, मोके एक ठो जवाब एकर देवा। बात तो यहाँ से स्टार्ट होलक। होए कर बाद में मैं सुन लो कि म्यूनसिपलिटी में केवास सृष्टि करे कर चेष्टा करत हन। तो मैं नहीं जानत हन कि ई आकार में एक ठो हुआ मोर ऊपर अटैक बा झमेला हुई। तो जब ये सब सुन के मैं जब म्यूनसिपलिटी गेल तो म्यूनसिपलिटी में मोर ऊपर अटैक हो गया। और अटैक होकर मूल के रहे कर पीछे, ओकर बाद में मैं वीडियो में देख लो कि बहुत जन हुआ रहे और ये नेहा दास के जे है, ये औरत तो यहाँ कर वोटर भी नहीं लगे और ऊपर से कुछ ही दिन हुए दिल्ली से यहाँ के ज़मीन की है यहाँ। और वो मतलब कि स्तन अश्लील भाषा कर मतलब कि प्रयोग करलक कि आदिवासी कर जात लेके सिर्फ हमें कैमरा के सामने तो हमें क्लियरली बता भी नहीं सकूँ, वहाँ जा जा भाषा उच्चारण होलक। तो वीडियो में तो बहुत छोटे आए हैं, लेकिन उकर बाद भी बहुत बहुत ढेर भाषा में उमन गाली हैं। तो से ले मैं इठो देख के बहुत ही अपसेट आहूँ, बहुत दुखित आहूँ कि मैं एक जन काउंसिलर अगर माल म्यूनसिपलिटी मुझे वहाँ के एक इलेक्टेड मेंबर, मैं अगर माल म्यूनसिपलिटी कर अगर बाउंड्री वॉल कर भीतर अगर सेफ नहीं हो तो फिर का नियर से आम जनगण को मैं सेफ रखूँ? घटना तो कितना कहिया करे के? घटना तो है तो 21 तारीख का। 21 तारीख के। और हमें लगातार सोशल मीडिया में भी हमें के देखे के मिला कि एफआईआर भी करल गेला। तो एफआईआर तो कब करल गेला? एफआईआर तो काल करना है। एफआईआर तो काल मतलब बाबा हर कर रहे हैं, बाबा के तो एफआईआर करे करे इतना माने देरी कर का कारण है कि इतना देरी हो? वीडियो तो हमें परसों दिन राती पाली। माने तो उनकर संग में कुछ प्रूफ नहीं रहेगी? हाँ, हम बार बार कहते रही, लेकिन ये बात के माने के लिए वो राजी नहीं थे। तो उकर बाद में जब हम वीडियो टा पाली, तब तो वहाँ से पीछे हटे कर बात नहीं लगी। जब हम इनके झूठा बताए कर कोशिश करल गए कि ऐसा नहीं हुए एक माने ये सब गाली गलौज नहीं करी, ऐसा के कि माने काहे के मिल लगा? हाँ, प्रूफ नहीं रहे मोर में। तो मैं तो कान से सुन हूँ, मैं कान से सुन हूँ, आदमी मन भी कान से सुन है। मैं तो के 20 तो 50 ठो आदमी खड़ा कर देवी जमीन सुन है, लेकिन प्रूफ तो लगी नहीं। कानून तो अल्टीमेट प्रूफ खोजल, तो प्रूफ तो हमें काल बिहान पाली। आज हमने कर यहाँ माल ब्लॉक में बा हमने कर डुआर्स में बहुत सा आदिवासी संगठन बना है। तो हमने कर जे आदिवासी संगठन बना है, कितना तूने के माने एक तो हेल्प बा सपोर्ट करो होता है? सबे सपोर्ट करे थे, सबसे मोर बात चलत है। मोर एखने भी जय प्रफुल्ल से बात होलक, दादा जय प्रफुल्ल से भी मोर बहुत ढेर आलोचना होलक। ओकर बाद में राती खन अमरधन दास से भी मोर बात होलक। क्रिश्चियन खड़िया जो हैं, वो भी अमरधन दा के कॉल कर रहे हैं। ओकर बाद में चंदन लोहार जो हैं, वो भी एकर में आए। ओकर बाद में जेटली जे दादा है, वो भी आए। ओकर बाद में कमल कुजुर, हरि कुजुर मन जे मन हैं, उमन से भी बात होते। विनीता टेटे जो हैं, वेलफेयर सोसाइटी जो चलाइन महिला मनकर, वुमेन्स वेलफेयर सोसाइटी तराई डुअर्स, ओकर भी मोर से बात होते। विभिन्न संगठन से मोर बात चलत है विषय के लेके। तो जो बहुत तुनी तो एक तो माने पार्टी के भी मेंबर है का, तो तू तुनी कर पार्टी के मेंबर माने तुनी कर नेता जान माने कितना कुछ सपोर्ट करो? एखन तुलुक ले तो मोय उमन से कोनो सपोर्ट नहीं पाऊँ एखन तुलुक ले। इवन बातचीत तो चला तो कुछ? बातचीत मोर जिला सभापति तो इतना बड़ा घटना हो गेलक, मुके एक बार फोनो नहीं करलक, मोर आयो घर कर खबर भी नहीं लेलक। ओकर बाद में सबसे बड़ा बात, सीधी एक ठो म्यूनसिपलिटी में प्रेस कॉन्फ्रेंस होलक, जहाँ हमार मंत्री भी रहलक, हमार जिला सभापति भी रहलक, लेकिन एक बार वहाँ से भी मुझे फोन करके एक बार पूछल भी नहीं गेलक कि तोरा आयो घर का कैसे ना है, तो कैसे ना है, जे हो है से तो हमें देखा थी पर कोनो एक आश्वासन, ये आश्वासन भी एखन तुलुक नहीं पाऊँ। आज तूने ये मालबाजार में कितना दिन से रहा? मालबाजार मोर जन्म है, मोर 1987 कर बॉर्न है और बाबा तो बहुत पहले से ही हैं, बाबा का जन्म है माल ब्लॉक में है। तार माने तू इनकर तो यहाँ जन्म से यहाँ तू नहीं रहा। हाँ, तो इनकर टुनबाड़ी- तो यहाँ हर एक रकम कर अपना दोस्त व संग साथी मना है। तो इसन तो सभी जाति कर संग साथी मना है, उ मन से तो आज तक इसन कोनो बात नहीं हुई है। मोर तो ये पता करे सकिस ना, मोर बंगाली दोस्त मन ढेरे हैं, मोर बिहारी दोस्त मन, मोर मरवाड़ी दोस्त मन, मोर ओकर बाद में नेपाली संग मन हैं, मोर मुस्लिम संग मन बहुत हैं यहाँ। तो मोर तो मन से कोनो मतलब कि ऐसा टाइप का नखी कि कोनो भी आज तक के जाति पाति लेके तो मैं कभी सोचबे नहीं करूँ, काहे कि जाति पाति भाई इठो एक ऊपर वाला कर देना है, तो कौन जाति में जन्म लेबे तो नहीं जानी इस्लाम, कौन जाति में जन्म लेबो वही नहीं जाना, तो जाति पाति के लेके तो कोनो बात ही नहीं लगी। तो तू निगर वार्ड कर कितना किसन सपोर्ट है तू निगर माने बहुत बहुत सपोर्ट है, पूरा सब सबको सपोर्ट है इठो लेके, इठो तो क्यों नहीं बर्दाश्त करी। हाँ वार्ड कर माला मोर जखन मोकर टॉर्चर कर वगैरह सकर तृणमूल कर बैनर में 300-400 आदमी एक जुलूस भी रास्ता में कर रहे हैं, से जुलूस भी तो नहीं है तो देखा सोशल मीडिया तरफ जाए से जुलूस भी मेमोरेंडम भी दिलक थाना में जाके, तो इठो अपार्ट फ्रॉम सामाजिक पार्टी की तरफ से कह रही हमें, तो अब सामाजिक तौर से तो इठो तो बहुत दूर तक ली बात जाए, काले कि आदिवासी के इतना डिप्राइड हर जगह करल जाते तो इठो ठीक नहीं लगे, ये आशा मैं कम से कम नहीं रखूँ। जे लेडीज तो गाली गलौज कर वो लेडीज का का नाम है? नेहा दास। वो तो कहाँ करेगी? वो एक्चुअली यहाँ पहले उमन कर आमा बाबा मन भाड़ा रहते रहे, ओकर बाद में उन्हें 15, 20, 25 साल दिल्ली में रहे, दिल्ली में ओकर बाद में गुजर से शादी उदी करके सेटल होलक, तो ओकर बाद में शादी गुजर से शादी करके यहाँ आके जमीन उमीन कीन है एखन, तो एखन ओकर वोटर लिस्ट भी यहाँ नखे, मोर में नया नया वोटर लिस्ट जेठो एखन मोर में प्रेजेंट है सेकर में उमन कर वोट में नाम नहीं खे, ओकर हस्बैंड हर कर तो एकदमे नहीं खे, 100% तो दिल्ली कर वोटर और इकर भी कोनो डॉक्यूमेंट नहीं खे यहाँ। तो एखन तो तूने बहुत एक तो पार्टी से भी तूने एक तो मेंबर आहा हमने कर आदिवासी समाज कर भी संगठन बनाए और पर माने जितना जे है कि हमने कर प्रशासन मन वो मन से तूने कर का उम्मीद है का कहे चाहबा? मोय तो उठे के जब न्यायिक विचार होके चाहिए कर, एकदम न्यायिक विचार कानूनन तौर पे जो न्यायिक विचार हुई न्यायिक विचार हमन के लागी है, काले कि और डिप्राइड नहीं होल जाए। आज मोई एक ठो अगर इलेक्टेड काउंसलर हो के मेरे ऊपर इसने होल तो एक ठो जेमन हमन कर जाति में जेमन मतलब कि एकदम मध्यम स्तर से जेमन एकदम नीचे स्तर से आवेन, जेमन कि एकदम डेली कमाए डेली खाए वाला आदमी मन आहन, जेमन एकदम गरीबी स्तर में बसाबास करें, सेमन कर अवस्था का हो उठो कटी सोचक कर बात है। लेकिन एखन अच्छा रौरे अगर परिचय तो बताओ। मोर नाम है अजय लोहार, मैं माल म्यूनसिपलिटी कर 11 नंबर वार्ड कर काउंसलर हूँ। जोहर मैं कहे चाहत हूँ कि उ दिन का गंडगोल होलक, बहुत हल्ला चिल्ला होलक, हमने के तो खबर मिलक, हमिन घरे रही म्यूनसिपलिटी में, तो म्यूनसिपलिटी में खबर मिलक हमिन के कि काउंसिलर के ऊपर हमला हो गया, तो काउंसिलर तो मोर बेटा भी है के अजय लोहार, वो भी आदिवासी एक तो काउंसिलर है के, तो हमने को तो डर हो गया, पूरा डर हो गया। तो एक मोर वाइफ और हमिन वहाँ गेली म्यूनसिपलिटी में गेली, तो देखे थे बहुत भीड़ है, बहुत गाली गुप्ता होते वहाँ, तो हमिन देखते अब के के गरिया थे मुरुख मौके भी गरिया थे मुरुख गाली गुप्ता शुरू झगड़ा झाटी पूरा शुरू हुआ है। तो उतने में एक तो नेहा दास, मेरे को तो नाम भी उतना मालूम, नेहा दास एकदम आदिवासी के रूप में पूरा गाली गुप्ता, हाँ वो तो मैं का कहूँ पूरा दुनिया देखे वीडियो देखा थे वही मन बतिया। तो मोर कहे कर मतलब है कि हमिन इतना दिन से यहाँ बैठी बंगाली नेपाली आदिवासी बिहारी हमिन सबसे मिल के रहिला, इकर में जायत कर कोई मतलब न है। मोर से झगड़ा हो है या तो मोर बेटा अजय से झगड़ा हो है तो इनको पर्सनल गाली दे, लेकिन इतना बड़का आदिवासी कर तो जायत के उठा के गाली देने वाला तो के है किसी, और समाज के लिए तो गाली देने वाला के है किसी। हमने आदिवासी जंगल में रहा अपनी हमने घर में रहा तो हमने कर मैटर है तो कहने वाला के तो काल परसों आदिवासी तो काल परसों माल बाजार में आई तो यहाँ वोटर कार्ड तक न खे, और तो इतना बड़का बात आदिवासी के ऊपर कैसन करके कहले। इकर लेके मैं चाहत हो कि एकदम प्रशासन इके सख्त से सख्त मतलब इकर एक्शन लो। हाँ इकर लेकिन हम एफ I R करी एक तो काले की आदिवासी समाज पूरा एकदम इकर पीछे एकदम मतलब बहुत दुखित है, काले कि हमीन आदिवासी है हमने केकरो पीछे हमीन कोई गाली गुप्ता हमें नहीं जाने लगे, तो हमने के रूप जब इतना बड़का जब ये बात कह दिलक तो हमीन को तो अब मैं का झूठ को तो पूरा देखे पूरा देखन मतलब वीडियो में टीवी में चला लगे चीज पूरा वायरल हो गए चीज। माल बाजार में हमें इतना दिन से बैठी मोर जन्म स्थान है के माल बाजार, लेकिन हमें ऐसा कल्चर कभी नहीं देखी जो हमें उस दिन म्यूनसिपलिटी के अंदर देखी, एकदम डायरेक्ट आदिवासी के लेके गाली इकर लेके हमें तो एफ I R तो कल कह रही, और एखन हमारे बड़का बड़का जब नेता मन है उमन भी ये चीज़ के एखन मैंने देखा था। तो मोर के अगर मतलब है कि कोई भी जाए आदिवासी भी कोई बंगाली के नहीं गरिया सकी, कोई बिहारी भी कोई आदिवासी के नहीं गरिया सकी, कोई नेपाली भी कोई मन कोई बंगाली के नहीं गिरा सकी, ना कोई आदिवासी कोई नेपाली के गरिया सकी, केकरो जायत लेके कभी बात नहीं होना चाहिए। जायत का कह रहे तोर से मोर झगड़ा होता है, मुख्य गरियाओ नहीं, मोर पूरा आदिवासी समाज तोर का बिगड़ा है, पहले मेरे को तो ये बताओ। तब आदिवासी all over India में आए तो सबके तो गरिया ले, पर्सनल मोर से तोर मतलब असुविधा है तो मुख्य गरिया, दुई थप्पड़ तो मुख्य मार। उतने में का होला कि मोर वाइफ के मोर वाइफ वहाँ गिर गलक तुरंत भीड़ में, पत्थर से मारल है कि का से मारल है मोके कुछ पता ना के, वो गिर गलक। ओकर बाद तो चल गलक, हॉस्पिटल लेके चल गए। हॉस्पिटल में एकदम सेंसलेस, पूरा कोनो ज्ञान न थे। डॉक्टर कह दिले कि सिलीगुड़ी लेके जाए पड़ी इमीडिएटली। तो भगवान के आशीर्वाद से ट्रीटमेंट भी तनिक अच्छा होलक, दर्द तखन तक भी आए। मैं एक्सरे भी तोके देखाबो, पूरा हड्डी टूट जाए यहाँ कर, शायद ईंटा से मारल है कि का से मारल है कि ढोंगा से मारल है, तो ना भीड़ भाड़ में आप के का से कर दिलक मार दिलक गिर गलक। तो इकर लेके मैं तो बहुत दुखी हूँ। मैं तो वीडियो नहीं देख रहा हूँ, ये वीडियो शायद मोर ख्याल 3-4 दिन 5 दिन पहले शायद ये वायरल होलक, तब हमने के पता चला कि इतना बड़का ये बात कही आदिवासी के प्रति में। तो ये तो मोर खाली मैटर ना लगे नहीं, तो पूरा आदिवासी के मैटर चले लगे। मोर नाम क्या गंगा लोहार, मैं माल बाजार कैलटेक्स मोड़।